हे पांचाली। कहिए जेठ जी। आज बड़ी मीठी बोल रही है, आज जेठ जी बोल रही है। जी। लेकिन उस दिन को याद कर, उस समय को याद कर। ओहो। जब इंद्रप्रस्थ के महलों में तैने अंधे का अंधा कहा था, इसी दुर्योधन को कहा था। अरे देवर जी, जेठ जी, उस दिन तो मैंने थोड़ा सा मजाक किया था आपके साथ। थोड़ा सा? थोड़ा सा मजाक किया था। लेकिन पांचाली, हाँ। आज थोड़ा सा मजाक तेरे साथ ये दुर्योधन करने वाला है। अच्छा? हाँ। वो कैसा? वो मजाक ये है कि आज मेरी सभा में तुझे नाच करके दिखाना है। ए दुर्योधन, इस जुबान को लगाम दे ले, नहीं तो तेरी जुबान काट कर फेंक दूंगी। पांचाली। बोलिए जेठ जी। आज इस बात का फैसला ये भरी सभा करेगी। ओहो। कौन किसकी जबान को लगाम देता है, कौन काटता है। जिनके ऊपर तू घमंड कर रही है, जो तेरे पांच पति हैं, ओहो। आज वो हमारे दास बने बैठे हैं। घमंड क्यों नहीं करूंगी, पांच पांच पति की जो मैं नारी हूँ। बिल्कुल। देखिए, कर। कैसे बैठे मेरे पति, ओहो। ये सारे तेरे ही पति हैं? सारे मेरे पति हैं। सारे तेरे ही पति हैं? अरे, पांच ही तो है। अरे बावली हो रही, जब भी पेट ना भरो इतने सारे इनमें भी। जय हो। मेरी बात सुन द्रौपदी। हाँ। आज तेरे पांचों पति हमारे दास बने बैठे हैं। अच्छा। सब कुछ जुए में हार गए, यहाँ तक कि तुझे भी दांव पर लगा दिया। अच्छा। आज वो तुझे भी हार चुके हैं। अच्छा। आज तुझे इस सभा में नाच करके दिखाना है। जेठ जी, आपको शर्म आनी चाहिए। अच्छा। अगर आपका थोड़ी सी भी शर्म है ना, तो चुल्लू भर पानी में डूब के मर जाइए। चुल्लू भर पानी में? आज द्रौपदी, तुझे डूब के मारना है। आज तुझे डुबा के चुल्लू भर पानी में मारेंगे। आज नाच के दिखाना है इस सभा को। अरे, मुझे नाच के दिखाना भी तो तमीज भी नहीं तुझे बात करने की। अच्छा। हाँ। दुशासन। हाँ। बिल्कुल तैयार हो जा दुशासन। यो रा दुर्दासन। देख, दुशासन बिल्कुल तैयार खड़ा हुआ है। खड़ा हो जा दुशासन। अरे, ये तो भीम है, यहाँ खड़ा करे। मैं तो भीम हूँ। हाँ, बोलो। बैठ जा, बैठ जा। मेरी बात ना। हेलो, इधर आ। देखिए कैसा हो रहा है। मेरी बात सुन। इससे और ऐसा बम का गोला हो जाया करे। हाथ तार दूंगा। यही तेरे चीर को खेंचेगा, यही नचाएगा तुझे आज दरबार में। कौन? यो? यो। इसे तो मैं ठीक बना दूंगी। अच्छा? हाँ। तो मेरी बात सुन ले पांचाली। कह दीजिए जेठ जी। मैं दूसरा। हेलो। हेलो। हे रे चल पांचाली, नाच के दिखाइए रे। बहुत बढ़िया। अच्छा। हाँ। हे रे दुर्योधन बेईमान। अच्छा। दुर्योधन बेईमान। ये बात है। हे रे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे हो, चल पांचाली, नाच के दिखाइए रे, चल पांचाली, नाच के दिखाइए रे। हो। दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो। चल पांचाली, नाच के दिखाइए रे, चल पांचाली, नाच के दिखाइए रे। ओ उस्ताद जी। ओहो, अख्तर, बेस। अरे दास को चाहिए वो मालिक का, दास को चाहिए वो मालिक का, सारा हुक्म बजावे रे। रे ओस का पानी दुर्योधन ना, काम किसी के आवे रे। हे तेरी इमदाद कौन करे, हे तेरी इमदाद कौन करे, तू किस पे आस जमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, मत दुर्योधन गरमावे रे। मेरे पांचों पति जिंदा बैठे, दुर्योधन गरमावे रे। तू दासी होके मत ना जुबां लड़ाइए रे। दासी होके मत ना जुबां लड़ाइए रे। दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान। होश में आइए रे, ओ चल पंचाली, नाच के दिखाइए रे, पंचाली, नाच के दिखाइए रे। आए हाय। और ये, ओहो। ओहो। ओ छोरे। आए हाय। ओहो। हो बेटे। और जिनके बेटे की लगन सगाई में ये प्रोग्राम हो रहा है, आदरणीय चौधरी जगमाल सिंह यादव जी, इन दोनों कलाकारों का 101 रुपए से मान सम्मान करते हैं आदरणीय जगमाल यादव जी। एक बार जोरदार ताली हो जानी चाहिए। बहुत बहुत धन्यवाद। क्या बताया? पांचाली। कहिए जेठ जी। उस दिन इंद्रप्रस्थ के महलों में तेरी ये जीभ तर तर चली थी। यो तो इसी चलेगी। आज भरी सभा में फिर के तेरी जीभ ये तर तर चल रही है। आज तेरी जीभ का इलाज करना है इस भरी सभा में। इलाज? अभी तो तू तो इज्जत भी नहीं जानता कि इज्जत होती क्या है। आज इज्जत की तुझे पता चल जाएगी, इज्जत क्या होती है। मुझे? हाँ। पता तो तुझे चलेगी। मेरी बात सुन ले। कह दीजिए। ओहो। तेरी तर तर जीभ चले तेरी, ए तर तर जीभ चले तेरी, या जहरीली नागण वर्गी। तू ऐसा कह के मने नचावे, नींव नास की तो धरगी। तू पांच पांच केरी संग में रहवे, हाँ। पांच पांच के संग में रहवे, फिर वैश्या नाम से क्यों डरगी? तू इज्जत मान भाऊ ना जाने, तेरी आत्मा तो मरगी। इज्जत मान भाऊ ना जाने, तेरी आत्मा तो मरगी। आ बैठ जांग पे। हेलो, मर जा डूब के। एक बार आके बैठ। कहाँ बैठूं? बैठा ल्यूं। तू टूटेगी जा। जोरदार ताली मारो एक बार। यो देख, सारी सभा तैयार है। तेरी यो जांग ही तोड़नी है। आ बैठ जांग पे, आ बैठ जांग पे, 10 दिन बहलाइए रे। आ बैठ जांग पे, 10 दिन बहलाइए रे। ओ दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ चल पंचाली, नाच के दिखाइए रे, पंचाली, नाच के दिखाइए रे। अरे तू नाचेगी, सब देखेंगे। रहने दे। तेरे नाच देखने के लिए। सारा मेरे नाच देखने के लिए तो बैठे ही है। तू नाचेगी सब देखेंगे री, तू नाचेगी सब देखेंगे, मेरे घा पे मरहम लग जाएगा। अरे मेरे नाचने से दुर्योधन काल सोता जग जागा। अरे तेरी ओड़ जो बोलेगा, अरे तेरी ओड़ जो बोलेगा, वो सूली ऊपर चढ़ जागा। और कैरव कुल का नाश करे, और तने ही ठग जागा। कैरव कुल का नाश करे, कार तने ही ठग जागा। चल मार ले ठुमका, एक बार मार के दिखा दे। मार ले। मार ले। दिखाइए। तू जरूर मजे ले रहा है। दिखा, ठुमका लगवाऊंगी। अरे इसका, बोल, बोल। दुशासन, तलवार को ले निकाल के। दुशासन। मार। क्या मारूं? खड़ा हो जा, तुझे ठीक कर दूंगी। मैं तो भीम हूँ। को भी। इधर आ जा। हाँ। देख, ये बैठा सामने। ये तो मेरे पति है। सारे नहीं बनावेगी, कैसे करेगी? दुशासन। बना लेंदे आज। चल मार ले ठुमका, मतना टाइम बिताइए रे, चल मार ले ठुमका, मतना टाइम बिताइए रे। दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। हो, चल पंचाली, नाच के दिखाइए रे, पंचाली, नाच के दिखाइए रे। और पंचाली, मेरी बात सुन ले। कह दे जेठ जी। जिनके ऊपर तू घमंड कर रही है, जो तेरे पांचों पति बैठे हैं, हाँ। ये हमारे दास बने बैठे हैं, आज कुछ नहीं कर सकते। अच्छा। आज इनमें इतनी ताकत नहीं है जो आज भरी सभा में तुझे नाचने से रोक दें। पागल, अब ये चुप बैठे हैं, अगर ये उठ गए ना तो नू समझ तुझे खत्म ही कर देंगे। चिंता मत ना करे, तू नीचे चली जा, इन्हें उठा ले थोड़ी देर को। तुझे मिटा देंगे ये, मिटा। अच्छा? हाँ। मेरी बात सुन ले। हाँ। तेरे पांचों पति हारे बैठे, पांचों पति हारे बैठे, क्यों इनकी तरफ लखावे से? ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बनिया वैसे। जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बनिया वैसे। हेर के औकात तेरी तिरिया, हेर के औकात तेरी तिरिया, तू हमसे जीभ चलावे से। या है भूल मत करिए, हम जन्मों जगत मिटावे।